जय जगज्जननी ज्वालामुखी जगदंबा। शिकच, शिकावच, शिके राज घडावच, जाणजो, छाणजो, पचच माणजो, असो शिकवण देवाळो मारो जगतगुरु सेवालाल महाराज। खोस्या माल खाता नहीं, वगम की बानी बोलता नहीं, मंगे उसको देता नहीं, सत को कभी छाटता नहीं, असो महान संत तपस्वी रामराव महाराज येंदून प्रथमता वंदन करंताणी आपण आज श्री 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 जगदीश्वरानंद महाराज येदूर आशीर्वाद ले सारू आणि आपण आता वंदूर समाज प्रबोधन सांभळे सारू आता सेवेन उपस्थित येगे। मित्र हो, ये ठिकाणेर पाई आणि ये कार्यक्रमे सारू आपण आज 2-3 तासेती आपण चव्हाणवाडी आणि शिवनगर जय सेवालाल मित्र मंडळ आणि अनेक तांड येरमाई सहभागी ये मित्र हो, भरपूर असे प्रकारे बोरखेडी, होलगिरा, चव्हाणवाडी अनेक तांड येरमाई सामील हुये। सेर सहकार्यती हाई महाप्रसादेरो भंडारारो कार्यक्रम जय सेवालाल मित्र मंडळे सामुती, पूर्ण तांडे सामुती आपण नामेरो उल्लेख कर दिने, वेळ आपणेकन कमी छ। प्रत्येक तांडो तांड येरमाई, ये भंडारार माई, ये महाप्रसादेर माई, शेरो अगदी 3 दनेर माई आपणेन बापुरो चमत्कार घड, 3 दनेर माई ही सुरुवात आपण कीदे आणि आसो भव्य दिव्य एक समाज प्रबोधन अतरा बापू सामुती मळ येर सारू आपण सेवेन आता आमेलेचा। आयनो आज ये होलगिरा जोड मोहार माई असो भव्य दिव्य कार्यक्रम आता संपन्न वेणो। हाई मार बंजारा समाजे सारू खूप असे प्रकारे सेवालाल महाराजेर आशीर्वाद छ मित्र हो। हायनु एक आठवण येगी, तीन वाक्य मन आठवगो मित्र हो। कौन कहता है भगवान आते नहीं, कौन कहता है भगवान आते नहीं, द्रौपदी जैसा बुलाओ भगवान आते नहीं। अरे कौन कहता है भगवान खाते नहीं, कौन कहता है भगवान खाते नहीं, सबरी के जैसा खिलाओ भगवान खाते नहीं। अरे कौन कहता है श्री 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 जगदीश्वरानंद महाराज ये परिसर में आते नहीं, बंजारा भाविक भक्त बनकर पुकारो, वो कैसे आते नहीं, वो कैसे आते नहीं। मित्र हो, अगदी तन मन धनेती सेवा भायार गोरमाटी आपणे बापून ध्यान कर लिदे आणि बापू आज दर्शने सारू आवगो। आज आपणो आनंदेरो सोहळा छ मित्र हो, खूप खूप असे प्रकारेरो आनंदेरो सोहळा आपणे ये ठिकाणी संपन्न वेरो छ। आणि मित्र हो, आपण सेवा भायार गोरमाटी छा आणि विचार किदे विया तो की आपण होलगिरा जोड मोहा असे ठिकाणी मारो बंजारा बांधव अतरा उपस्थित विये काई? अरे जे समाजेर सुरुवात दर्या खोऱ्या माई वी, सेवालाल महाराज दर्या खोऱ्या माई परो फरंताणी मार्गदर्शन किदो, मोगलाईरो साम्राज्य नष्ट किदो, असे प्रकारेरो दरिया में जर सारू के मेले छ, जो दरिया में पैदा होता है वही दुनिया बदलता है, जो दरिया में पैदा होता है वही दुनिया बदलता है। मित्र हो, आपणो दर्या खोऱ्यारो प्रवास छ, बंजारा समाज दर्या खोऱ्याम रेवाळो गोरमाटी छ आणि खरोखर आपण ये कार्यक्रमेर माई सेवेन उपस्थित वेगे, बापूरो आशीर्वाद आपणेन सेन मळेवाळो छ। म अतराच मार प्रास्ताविके माई क्यूं की खरोखर सेवालाल महाराजेर आशीर्वाद आपणे गोरमाटीर पुठेलार जरूर छ। करन आपण सेवेन एके हाकेर पाई अतरा जनसमुदाय, सर्व बंधू भगिनी वयस्कर मंडळी सेवेन ये कार्यक्रमेर माई उपस्थित वेगी आणि अतराच बोलंताणी म मार प्रास्ताविक संपावळो छू। जय जगदंबा, जय सेवालाल, जय रामराव बापू, श्री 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 जगदीश्वरानंद बापू येंदून प्रणाम करंताणी मार प्रास्ताविक पर भाषण संपावचू। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल, जय भवानी। जरा जोरेती बोलो, जय सेवालाल, जय भवानी, हर हर महादेव, जय सेवालाल। आपण शांती मने सांभळेर कोशिश करणो। जो काय रे, होलगिरा तांडा आणि पुरे अगल बगल कतरा तांड छ, ए पुरेर नगरीर नायक कारभारी, जो पुजारी, सरपंच, लीडर, गायक, भजनखारी, जो सेवा करेवाळा आपण पुरे कार्यकर्ता, जो जन्म देवाळा हमार माता बहनो, ए पुरे लोकुन भी आज भगवान सेवा भायार आशीर्वाद छ। एच प्रकारे कहते हुए जो आचे आचे शब्द बोलेर कोशिश करिया। आचे शब्द आपणे कन लेर कोशिश करा आणि खराब शब्द, वाईट शब्द छोडेर कोशिश करा समाज। ईज बोलते हुए अतेन फरते गेते तो 2 साल वेगो अतेन। आज आपण लोक बोले ते, महाराज, हमार साम एक बार मुंडो वतायस काई। तिन्ही राज्यान भ्रमण करेन 22 महीना 10 दन लागे समाज। कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगाणा ये तिन्ही राज्यान फरेन पैदल 22 महीना 10 दनेन म तेलंगाणान पोचो तो एवढी समाज। जो आपणेन केते हुए से लोकून भगवान केतो रोच सेवा भाया, असेच प्रकारे समाजेर रामराव बापू, असेच प्रकारे हरेक समाजेर साधू संत, ए भी लोक बोलते रच। तम फसो मत, लोकून फसाव मत। तम भूलो मत, लोकून भुलाव मत। तम भूल मत पडो अन लोकून भूल मत पाडो। जो फांसी लेर तम शिको मत, फांसी लेर आपण शिको मत, अन लार पीढीन फांसी लेर शिकाव मत। लोकून डुबायर शिकाव मत, पिसा बुडायर शिकाव मत, अन लोकून शिकाव मत। दूध दूध वेजाय अन पाणी पाणी वेजाय केन ई भगवानेर वाणी बोलती रे समाज। जो आपणेर बोलेर छ भाईबंद, आज हम फरते आए हुए तो हमारे एक मार्गदर्शन करिया शुरुआत जगदीश्वरनाथ महाराज। पण तिन्ही राज्यर माई फरो, कसो काई देश, कसो छ देशेमा, कसो काई चालू छ केन भी लोक बोल सकच, पूछ सकच। तो ये से पूरो संभळायेर कोशिश करिया। आपले मराठ समाजच भी सगळ लोकन है, सगळ लोकलन भी आशीर्वाद है, कोई नाराज होयच जरूरत नाही। नाही तो जगदीश्वरनाथ महाराज बंजारा समाजाचं बोलले, आम्हाला काहीच नाही समजले असं म्हणून आपण नाराज व्हायचं काही गरज नाही। आपल्या सगळ्याला आशीर्वाद आहे, सेन आशीर्वाद। ईज केते हुए जगदीश्वरनंदन महाराजेर एकच मार्गदर्शन छ। तिन्ही राज्यर माई फरिया पैदल। तो हमार पहिला सूचना छ, सेवाभाया कच क धन दौलतेर मुंडो गोर गरीब समाजे साम करेस, धन दौलतेर मुंडो गोर गरीब समाजे साम करेस, अन वो गरीब लोकुर मुंडो मार साम फेरेस केन सेवाभाया बोलतो रो समाज। जेसारो हमेन बोलेर छ, पिसा कजको चीज हमेन चालेनी केन सेन माहिती छ। अन पिसार वात हमार समोर काढेर काई जरूरत छे। कोई 1 रुपयार बंदी भी दक्षिणा फिक्षिणा हमेन जमेळो छे केन समझे कोशिश कर समाज। कसेन बोलेर छ, सवार लोक बोलेन लाग जाय, हे सेवालाल महाराजेर भक्त छी कच, अन तारे गोरमाटी तू लुटेची। मन पूछता वेजाय, तो म काई बोल सकियूं देशेर माई। सेवालाल महाराजेर भक्त छी कच, हरेकेर सेवा करेची कच खरो। अन हरेक समाजेकन लूटन खायची, गरीब लोकुरो लोई पियेची काई केन बोलेन लाग जाय, तो हमेन कती नाक डबोळन मरणू पडी नदीर माई। ध्यान रखाडे कोशिश कर समाज। ई शब्द कसेन बोलरेचा भाईबंद, अवडा जगतगुरु सेवालाल महाराज भारत देशेर माई मार्गदर्शन किदो। पण केरी पिसार कजगो जराई। आज सेवाभाया केरी नकटो छ, केरी पिसा लेमेलो छ कजगो वात छे। आपणो सेवा करन आज भगवान स्वर्गवासी वेगो जको जगतगुरु सेवालाल महाराज। पछ मार सरीक महाराजान बोलेन लाग जाय, आपणे लोकोन पहिला पिसा मेलो, बादेर माई दर्शन लोक करन मार सरीक मा, दुसरे कोनी मार सरीको। तो लोक काई बोल सकी मन। तो सेवाभायार इज्जत म लेरो जू क कोनी? मज लिदो जू सेवाभायार इज्जत। अवडा सेवाभायार इज्जत मज काढा जू समाज। जेर सारू आपणेन बोलेर छ, सेवाभाया केतो रच क जागो बंजारा, मारो नगारा। थोडा हुशार हो। महाराज काई चाहे तोन, तम जो जेवण करे व्यो, ऊ खोडीती बाटी दो बस। एक बाटी मार हातेम जेवण देना क्यो, म तमार कार्य सफल करियूं समाज देशेम। ई मार कर्तव्य छ। महाराज लोकून तो केनी बाटी चालेनी, तोन कु चालस? येई गोरमाटीर प्रश्न छ। महाराज लोकून केरी हातेर जेवण चायनी, तू कु खायची? हो भा, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, गजानंद महाराज, ये बड़े बड़े गोरख मच्छंदर, हरेक समाजेम साधु संत आये, ये जेवणेन कनाई बी छिपागो, ई केन कनाई बोले कोनती के समज कर समाज। भाईबंद, भिक्षां देही, तम जो जेवण कररे व्यो, ऊ जेवण हमेन पसंत छ समाज। कसेन सेवालाल महाराज आपणेन लदणी लेलेन जारो तो, वो टेमेन आपणी याडी कतरी याडी वेते, कतरा लोक वेते, वो टेमेन आपण भेने संतान प्राप्ति वेन आपण छचारून जन्म दिनी ती, की वो टेमेन सेवा भाया बोलो काई, मन छिपागे मारलार लोकून मत रकाडो। बोलो काई, बोलो कोनी। वोनच केमेले समुद्र। जेर सारू केनी बी छिपा छापी ई हनु काई रेनी, याडीर पेटेम जन्म लिदे छा, तो लोई माईती जन्म लिदे छा, पूरो समाज। आज या भाईबंद वो, मार भेने वो, लोई माईती पैदा व्हिये छा, जना छिपाय कोनी आपण। आज म महाराज वेगो छिपागो, म कतेती पैदा गो, जमीन नाळी काई मन चालेन, काई तमेन नाळी छ काई लोकून चालेन, ई धरती सेन समाना देखच, जो हमी बी समाना देखेर कोशिश करिया। समाज भेदभाव कजको जम सकेनी केन समझेर कोशिश कर। जो ई गोर समाज कतरा फसरो छ म्हणजे जाळार माई। भिया, बापू केरीज हातेर खायनी कच। याडी कच बाई, केरीज हातेर खायनी कच बापू जेवण। हनु काई छे मार भाईबंदा, ई आपणो एक अंधश्रद्धा छ, आणि अंधश्रद्धार माई गोरमाटी समाज डुबरो सारी। लोक केरो छ हमेन शेष समजच केन हात उठारे, पण नलडी लगा जको ए तळार माई डुबरे छ लोक, नदीर माई लोक। जे सारू छिपा छापी काई रेनी, ऊ साधु बराबर सेवा करतो वी, ओरकंच जे शक्तीती पवित्र करले, अन ऊ जेवण स्वीकार कर समाज। तमेन लागेर बोटी तम खारे वियो। वारकरी लोक छ अंदून चालेनी, वो खारे कोनी वी। केरो मन छ, ओरो प्रकार वो चालरे वी। जबरीती जे लोकून माळ घाल दिया, ये लोक माळ टिक्याळो छे केन समझेर कोशिश कर। जे सारू समाजेन बोलेर छ, जो इच्छा माळ घालेवाळ छ, दोई जणा जे माळ घाले आणि एक पवित्रेन चाले तो ऊ एक कार्य सिद्ध वे जाय। माळ घालेनी जेन बोटी तू मत खो, मत खो, मांस मत खो केन गळेर माई घाल दियो। वो एक दाड़ काणा करीन ले जान झाड़े पर लटका दे रे अन धूमधाम खायेन लग जाय। पछ काई इज्जत रेगी? जे सारू आपणेन बोलेर छ, केनी जबरीती माळा मत घालो। वो इच्छा आंदूर र, 20-22 सालेर बाद माळ घालेर कोशिश करो। बारक्या बारक्या छचारून माळ घाल द्या, भेनेन, सवार आंदूर अंग काई घड्याळो तमेन माहिती छ काई? छेई, 22 सालेर बाद दोई जोडपान माळ जे घाल दिने, तो वो एक चाल सकी देवेन के एक विश्वास। सवार वारकरी छोराज आपण भेनेन वाया करेन मळी केन गॅरंटी छ काई? छेई। जे सारू हमेन बोलेर छ कतरा दन खायेर छ खायद, अन बादेर माई वो टेम आव जाय, जना दोई जणा घाली भाव माळ। मारो गुरु मोटो, तारो गुरु मोटो, केरीज गुरु मोटो छे। मई सेवा भायार भक्त, रामराव बापू बी सेवा भायार भक्त, अन कोई बी महाराज बी सेवा भाया म्हणजे साक्षात महादेव केन समझेर कोशिश कर समाज। हम सेवक बनन आये छा, हम मोटो के सारू कोनी आये, कोनती केन समज करो समाज। मोटो कोई छेई, मोटो रेवाळो एकच ईश्वर। ईश्वर म्हणजे जमी पर कसेन मेले साधु संतेन, बेटा एक धर्मेर कार्य घडो केताणी समाज। Happy birthday, happy birthday, birthday, वाढदिवस ये मनायरो बंद करो। कुण हॅपी बर्थडे केन छचारूर दिवो लगाताणी जो केक काटताणी वला नाकच, येंदुरो छचारूरो दिवो तमारा हातेमज वलाळो छ के समज कर समाज। समजेर वात छे। हॅपी बर्थडे कसेन मनाणो? कुण शिकाय? स्वीट लियारो, केक लियारो, लगा देरो दिवो, लगरो जे केक काई कचो होमबती, वोन वला नाकेरो, अन वोन चाकूती काटेरो, बेटा तारो उंबर, तार वय जल्दी खतम वे जाव, अन तू जल्दी मर जाव केन काटो केकेन। हनु न करनो, छचारून आशीर्वाद मळेर छ, तो 1-2 किलो शिरा लेरो, वो वाढदिवस वदन, सेवा भायारो भोग लगाव, अन सेवा भायान बोलो, मार छोरा पर कृपा कर। हनु केन बोलियो, जना जको आशीर्वाद वाढदिवसेर मळ सकी। महाराज, मारो छोरा हनु कु मरगो? पण तू लगरो जे दिवेन कसेन वलाय? लगरो जको दियो वाढदिवस किदे वदन तार छोरार वय कम वेती जारी अन तमार छचार तमार हाते मरते जाय। ये जिकरेम जार जुर छे, भोग लगायरो कोनी काई छे, तार छिचारून जार नारळ फोडना, जय सेवालाल, जय भवानी केन, तोन पसंद छ जे देवे कन जो, अन एक वाढदिवस मना दे म्हणजे स्वीट। वाढदिवसे पर बकरा काटेरो, दावा करेरो, ई काम करेर कोशिश मत करो मार भाईबंद। दवाळी दसरा डोकरा मरगे, दवाळी बंद कर देणू काई? संक्रांती दन डोकरा मरगो, डोकरी मरगी, तो ऊ बंद कर द्या काई? हनु छेनी, डोकरारो किस्मत आचो छ केन, वो दनेर मरगे, तो वोन आनंदेती लेजान मट्टी करो। अन आपण लारेर सालेती आपण मनायेर कोशिश करो, वोन बंद मत करो। दवाळी दन मरगो गावडी वेवो तो हम दवाळी मनाया। पंचमीर दन कलागो डोकरा मरगो, छेळी जो पिलपिला वे जना कलागो हम पंचमी करिया। ये हनु जमेनी, जेरो किस्मत छ जो पोळार अमास भी करच। अमास काई के? पोळा करच। पोळा कच काई एवढी? पोळा भी करच, पोळार दन बळद लेजान ये नदी पेरावाळ ये, कोयन लगाडेवाळ, बळदेन मारना केवाळ येज। अन बळद मरगो कलागो सम्मान वेगो, आपण कलागो अब अमास्यार पोळा करेर छे। म्हणजे आपणो आपणो असो कार्य करन अंधश्रद्धा मत घालो। भाईबंद, ईज केते हुए मर्दान पाळणेन जारेचा, एक हरण धासरोच मुंडागेन समोर, सस्या उठन धासरोच, गोरपड धासरीच, तो कलागो येर बकरा जरूर काटणू पडी, नहीं तो तांडे पर काळ आवो जाळो छ कलागो। ई सेती मोटो अंधश्रद्धा। भाईबंद, मार भेने, ई समाज म्हणजे से मालम माहिती छ केरेच, पण काई माहिती छे, ए जाळाम फसरेच लोक। मरगो वदाड कुण बकरा काटच, ये माणसेन घेरवडी सनी केनीच घेर सकेनी। मरगो वदाड मरगो जे आदमीर बोटी कुण खावच बकरारी, म्हणजे ई हातेती मरे करेच के समज करो। मरगे वदाड बकरा कोनी काट्या, तमेन विश्वास नी सेवा भाया पर, ओर नाम लेताणी मट्टी कर, हमेन कुणसी सम्मन काई करेवाळ छे। पावसाळ्यार माई मरगो आदमी विंचू विंगळी निकळगे, विंचू साप निकळगे 10, तो 10 छळी लान काटो कलाओ। ये हनु काई छेनी, सेवा भाया काई केगो जको सेन मालम छ, ये असे अंधश्रद्धाम जायेर छे भाईबंद। दाडो बणायर छ दाडो, मरगो जे आदमीर तेरवी कच दाडो। चूरमेर पिंडा कच समाजे, ये चूरमेर पिंडान तम खायन मत जाओ। चूरमेर पिंडा कच जको मरगो जे आदमीर तीनच लाडू बणायर कोशिश करच, वडेर झाडेर पत्राळी पर वो तीन चूरमेर पिंडा चढा देन भगवान एन मुक्ती द केन एक मार्गदर्शन भगवानेर छ। कसेन करनू दाडो? पेदा वेगो जना एक हंगोळी, मरगो दी अन वाया कर लिदो तीन हंगोळी सारू तीन लड्डू कर तयार। लड्डू म्हणजे चुरमो, ब्रह्मा, विष्णु, महेश, पार्वती, सरस्वती, लक्ष्मी, ये आदमीन मुक्ती द केताणीन वो तीन चुरमेर पिंडा अर्पण कर सके समाज। हमार समाज काई करच, कोई कोई चुरमेर पिंडानच खायरो। काई आपण मरगे काई? कोनी। जे सारू ये चीजेन आपण खायर कोशिश न करनू समाज। गोर गरीबेर वाया छ तो हुंडान बढायर कोशिश मत करो। जो भेने वो वाया किदे जको दोई जोडपा आचे जे रे की वो पिसा कतराई कमा सकी। एक एक भाईबंद पाच पाच भेने छ, एक छोरीर वाया करच, 10 लाख खर्चा अन माटी फांसी खान मर जायर कोशिश समाज। हुंडा कुण बढाय डिमांड करी, ई हुंडा कोनी लेरो, ई पापेरो कटोरो लेरो के समज के ठीक रो। जे सारू हुंडेर मतलब कोनी, जो अंदूर याडी बाप दी, ऊ लो, पण तम ज्यादा कम याडी बापेन तकलीफ देर कोशिश मत करनू समाज। एक छोरीर वाया किदे, चार छोरी रेगी, अन माटी मरन चलोगो, चार छोरीर वाया कुण कर सकी? ये पर एक मतो रकाडो भाईबंदा। वजी भी गोर समाजेम चालरो छ, छोरा जे पेटेम रो, ओन बचाव, छोरी जे री, ओन मार नाको। येनच केतो छ सेवा भाया, जेरो पाप जेन भोगे बिना चुकेवाळो छेई। भेन छ पेटेर माई छोरी, ओन जको गोळी खान पेटे माईती मार नाकेरो, छोरा काई आपणेन जेवण घालेवाळो छ केन माहिती छ काई? एक भेन छ, एक भेन एक लोटा पाणी दीस केन केन गॅरंटी छ समज कर, पण तारो छोरा तोन जेवण घाली केन गॅरंटी छेई। सासू ससरो बोलच, देख लागो से छोरी वेजाय कुवाया करिया के केन, हमार याडी बेटी वेरी छ तो एर माई कम से कम भाईबंद अर्धी मारी याडी कतराको तीन तीन छोरीन मार मेले जको याडी एर माई बेटी वेरी छ प्रस्तुत समाजे। भाईबंद, पण तीन आदमीर जीव आपण लेलदे की आपणे चुकी काई आपेन भोगणू पडी, भोगणू म्हणजे ओर शिक्षा तमेन भेटेज वाळो। जेसारू पेटेम छ जे छचारून मारो मत, छोरी रेद या छोरा रेद, ऊ भगवानेर कृपा छ, ओती आनंद लो, पण तो वोन मारेर कोशिश मत करो समाज। जो ई असो काम कर मेले जको आदमी असो देखरेस मन माहिती की मजे जगदीश महाराजन काई करा की हमारी इज्जत पुरो काढे सारू छ आज। इदे ई असो काम करेर कोशिश न करू मार भाईबंद मार भेने। आपणे समजेर छ, जो भेनेज न री तो सृष्टी चाल सकेनी आणि सृष्टी निर्माण वे सकेनी। जेर सारू भेनेर मारो ना, ओन एक बचायेर कोशिश कर समाज। चार मोकरदमेकन पिसा पाड्यारो, एकच मोकरदमेकन जान काम करेरो, तीन मोकरदमेर पिसा, मोकरदम कस काय एवढी? तीन मोकरदमेर पिसा डुबा नाकेरो। तमारा गडी घेरा जाय, जरा संभाळन रो। कती भी एक जाग जाऊन एक जाग काम करो, आपणे खुद भगवान आपणे बरकत दी सेवाभाया, अन आपणे एक इतिहास बणाय धर्मेरो। कुण मोकरदमेकनती लेताणी पिसा, ओपरच केस करना कचन, वोनच जोडा काढन मारत होटो। ई धर्म छ काई? जेर सारू पहिला काई बोलो मा, तम डुबाव मत, लोकून डुबायेर शिकाव मत। येती भी सावधान रेर कोशिश करणो। अन जो मोकरदम भी छ, कमिशन खायर छ भा, एक 100 रुपया कमिशन खायस, पण अन 500, 1000 एक एक आदमी लायर खायस कोशिश मत कर। भगवान तमा पर कृपा करी। मोकरदम म्हणजे आचो कामच रच, 1000 रुपया टन ऊस भी रेत, कुणसी मजूरी भी रेत, तो ओमायती 100 रुपया 200 खाचो भा, पण 800 रुपया गोरगरीबेन द। जना सेवाभाया तार ऊपर हात वटा दी, अन तारो विजय वे जाय। समझेर कोशिश कर। जे सारू हमार भाईबंद, हमार नगरी लोकून बोलेर छ, हमार माई अंधश्रद्धा छ, डाकी करना के, करनी करना के, जोगड़ी करना के, मंत्र तंत्र करना के, तम अंदुर बापेती चमकेर काई जरूरत छेई। तमेन खरो सेवाभाया पर विश्वास छ, केर मुंडी कत मोड़नो हमेन भी थोड़ा बहुत समझ छ, तम ये डाकी चार मंत्रेती काई चिंता करे कोई समाज। इसे वजन हम वटायेर कोशिश करिया। कसेन बोलरे छा, आज गोरमाटी समाजेन दूसरो समाज सारी लूट नाको जाओ। हमेन बोलेर छ, केपर को चार माणसे पर भलामा पडरे वी गोटा, भानावती वेरो पण सेन तो कोनी वेरो। गोडा तुडगो तो डाकीच करनाको, मातो दुखो तो डाकीच करनाको, बळद मरगो तो डाकीच करनाको। घरेर माई दो जणा झगड़ो करनाके तो भी डाकीच करनाको। जो खेतेर माई माल भी न दिखाय तो वोन भी डाकीच करनाको। चिट काई को कचकच एवढी काई? चटकी, केरी चटकी काई करी? तोन विश्वास रे सेवाभाया पर, भवानी पर, जेरी चटकी जे पर पड़स। आपणो विश्वास छे, गाडी भांदले भांदले भटकरे छा देशेम लोक। चटकी ना मटकी, ओरो प्रसाद ओन भेटी, तम घाबरो मत। सेवाभाया केगो छ, कुण करनीर काम, करनी चार मंत्र तंत्र शिकन गोरगरीबेन सताव छ, ओरो घरे पर हणमोर बेजा केन सेवाभायार सराप छ, सेन मालम छ। हणमोर समझच काई की मजे ओर पिढीज सत्यानाश वेजाच केन समझे गुंज कर समाज। जे सारू ये असे कामेम जायेर छेई, अन गे भी विया, तमेन पहिला मार्गदर्शन छ, ये कामे माईती दूर वेजारो। अन तम जगदीश महाराज काई करी केन तमार इच्छा जे र, तमार भेजो काढन माऊली चढायेर कोशिश करी समाज। ये असो काम हमेन पसंद रेनी, काळी मुंडीर किडकिडा आचो रेनी, येती दूर वेजारो, अन वो भगवानेर शरणेम रेन आराम बचेर कोशिश करो। कसेन बोलरो छु महाराज, तोन अंदुती डर छे काई? डर कोनी, तीनी राज्य कोनी, सारी देशेरो डाकी एक भी वेजाय, जगदीश महाराज होटवाटेवाळो छे केन समझ कर, देशेर माई। मार भाईबंद, असो काम लेन कोनी आय, हम टकरेती टकरे दिया धर्मे सारू, जीव रजेलगा रम्या, पण असे डरपूक लोकूती हम चमकेवाळ छेई। हम बोलते राचा, याडीर दूध खरे जे पीदे व, ये असे काम करेवाळ, तो एक बार जगदीश महाराजे पर चालू करन देखो का। देख्या। काई ई तो रच का, काई ऊ तो रच पर देख्या। पण ये 12 वाजता, 1 वाजता चोरीती मंत्र करेरो, तंत्र करेरो, भावळी गो केरो, येन माणस केनी, येन गधा के सकच, गधा। जेसारू तम येर काळजी छोड दो, तमेन गुरु मंत्रेर उपदेश कर दियो, जेरो भाटा जेपरच पडन मरी, तम कोई नाराज वेर काई जरूरत छे के समझे गुरु समाज। मार भाईबंद, मार भेने, आपणेन बोलछ, जो देशेर शब्दी बोलती रच, बिस्मिल्ला रहमान में है, कौन है वांदरी? बिस्मिल्ला रहमान री, कौन है वांदरी? ई माकड कुण छ? एक दन जो जाळार माई फसे वाळो, कवडी भी माछळी वी, एक दन भोईर जाळा मु फसणू चाय, जेर सारू तम येर काळजी छोड दो। मार भेने, मार भाईबंद, जो एक माणस एक भाटान विश्वास कीधो तो भाटा एक आदमीन सत्कार मार्गदर्शन कर सकच। म्हणजे एक अवडा सेवाभाया आदि शक्ती साथ छ, पण आपणो विश्वास ऊपर कनाई रेनी के समझे कोशिश करो। ईज केते हुए जो येरमाई भी आमेले छ, तो येरमाई जो खरे मनेर माणस 12 ना परसेंट छ, अन खोटे मनेर माणस 4 ना परसेंट येरमाई आन बेठे छो, पण तम मन काई करेवाळा छे, तमाती काई वेवाळो छे के समझे कोशिश कर। येरमाई बेठे जेरमाई बोलेर छ, भावेते आमेले जको आदमी 12 ना परसेंट, अन जो कपटेते आमेले जको 4 ना परसेंट गारंटी साथ बेठे छो, अन माई बडबड दांत। येरमाई काई रेनी? मार भाईबंद, सेवाभाया कच, घमंड, अहंकार, साधु संतेर शरणे छोड द, नहीं तो तार घडी घेरा जाय। घमंड अहंकार साधु संतेर शरणेम छोड द, जना देव सायकारो दी, नहीं तो तू घमंड रकाडेन कतराई जय सेवालाल बोलीस, तोन देव पायवाळो छेनी। असे आदमी येरमाई बेठे छो, म लुटेन कोनी आय, अन तमार प्रॉपर्टी देखे सारू कोनी आय, म तमार सेवक बनन आय छू भा, तमारो पिसा तमाकन रकाडो, तमार पिसाती मन काई काम छे केन समझे कोशिश कर समाज। भाईबंद, नहीं तो जगदीश महाराज पहिला घोड़े पर फरतो, अब कार लेलेन आयच, काई न काई डिक्की भरले जावच, काई को भा? मन जरूरत छे भा, मन काई जरूरत छे? हा? एकच वणा याडी पेटेम जन्म लीदे, एकच वचने पर मर जाया। तमेन हनु न विश्वास र, तमार मुंडा हम सिर झुकाया, तम तलवार लेन टकड़ा करनाको हमेन। हम तैयार छे कामेन। पण अनुमान करेरी कोशिश मत कर समाज। ईज बोलते हुए जयंती मनार छ, कसे प्रकारे मनाणो? जयंती केन बोलच? काई जयंतीर दन दारू पिणो, गुटखा सागर खाणो? जयंती म्हणजे कसेन मनावाचा? जयंती सेवाभाया शिवाजीराज कोयरो गुरु। जयंतीर अर्थ छ असे साधु संत जमी पर बार बार आणो, धर्मणी याडीर पेटेम असे संत आणो, अन हरेक समाजेर सेवा करणो, केन जको जयंती मनायेर कोशिश कराचा। देव कसेन लगामाचा? असे साधु संत जे आवगे, एकच गोरमाटी कोनी, हरेक समाजेन भी मदत करेर ताकत या आदिशक्ती देन मेल धरती पर केन जयंती मनामाचा। जयंतीर दन दे आपण दारू शिंदी पिया, तम गोरमाटीम जन्म लेन काई फायदो छेई, तमारो जन्म गधारो जन्म केन समझेर कोशिश कर समाज। जयंतीर दन तम काम छोड़न कुणसी कामेन चले जाय, जयंतीर दन कामेन जे गे, तम गोरमाटीम कोनी पैदा हुए, तम बराबर गोरमाटी कोनी दूसरे समाजेन पैदा गे। जेर सारू जयंतीर दन कवडाई 10,000रो काम भी लाभ, वोन मार गोळी, बंदुकेर गोळी मार द, वोन फेक द दूर, अन जयंतीर दन तार घर तू र, तारो तांडेम तू र, अन तारो नगरीम तू रेरे कोशिश कर समाज। कोई बोलच भा, सेवालाल महाराजेर जयंती केन डीजे घालेन कोई कूदेरो, कोई नाचेरो, कोई दारू पियेरो, कोटरे पियेरो, ई काई राजकारण आदमी कोनी, ई संत छ भा, संतेर एक मार्ग रकाडो, ओर एक लाज रकाडो। काई राजकारण छ ई? ऊ काई मोदी कोनी, ऊ असे हजारो मोदी तयार करेवाळो माणस ऊ सेवाभाया, ऊ महादेव के मेले छ वोन, तो जरा ओर नाम सुधो लेन चाले कोशिश करो। जयंतीर दन मार गोरगरीब भाईबंद, मार याडी भेने, हरेक आदमी कन काचळी फेट्या, 1000, 2000 जाय, पण समाजेकन जरूर रकाड्या, सालेम एक बार पेन्या, अन एक समाजेर दिशा काई छ जको धर्मेर बतायेर कोशिश कर्या मारी याडी भेने। आपणे कन अतराई पिसा रेन भी गोरगरीब पिसा रकाडन दवाखाने घालाचा। पछ आपण काचळी फेट्या न रकाड्या, जयंतीर दन न पेर्या, तो सेवाभायार आत्मा नाराज वी, ये गोरमाटी कोनी, ये कलाव अलग छ केन बोली लाग जा सेवाभायार आत्मा। काई काट खावच काई? काचळी फेट्या काटेनी। एक दन पेर्या, घरे मेल द्या, बादेम दररोज साडी बांधो, पण एक दन तो भी आपण ई पेनेरी कोशिश कर्या मार समाज। महाराज, काचळी फेट्यार माई काई अर्थ छ वरो? मार भाईबंद, मार भेने, काचळी फेट्यार अर्थ छ साक्षात आदिशक्ती केन समज करो। महाराज, धोती भांदताणी जयंती मना धोतर, गोरगरीब लोक, पण धोती कसेन भांदणो धोतर, वोन साक्षात महादेव के मेले समाज। जे सारू आपणे सेन बोलेर छ की नाराज नी होणो मार भेने, मार भाईबंद, हरेक मार भेनेर नाकेर माई भुरिया जरूर कराव। सोनेरो कोनी, चांदीर कराव, चांदीर न र तांबेर कराव, तांबेर न तो लोखंडेर भी कराव, पण जयंतीर दन जरूर घालेर कोशिश करो एक दन। जना एक समाजेर दिशा रे सकी समाज। ईज कहते हुए वसंतराव नाईकेर जयंती भी करियो। सेवाभायार समोर दो जॉइंट फोटो मेलन जयंती करेर जम्याळो छे। वसंतराव नाईक संत कोनी, राजकारण छ, वोती व जको सेवा किदो जको माणस छ, ओर जयंती मत बणाव कोनी केरो, बणाव, मनाव जयंती, पण सेपरेट फोटो मेलन मनाव जयंती। सेवाभायार अन ओर तम दोई जोडी फोटो मेलन जे जयंती मनायो, ई पाप तमेन लागी, तमेन भोगणू पड़ी। समझेर बात। कसेन? तम कियो वसंतराव नाईकेन विरोध करो, म विरोध करो महाराज कोनी, ऊ राजकारण, ऊ भी आपलो काम करगो, देवेर समान मानाचा जेर पछ वरोज फोटो मेलिया, अन वो आपण वसंतराव नाईकेर जयंती मनायेर सुरुवात कर दिया समाज। ईज मार्ग केते हुए हमेन महाराज पिसार बरकत छे, हम कू करा? आपणी बुद्धि ठिकाणे पर रकाडा। 10 रुपयार कामेन मत छोड़ो। आपणो गामेमज बेटरे ताणी गामेर माई पत्ता रमतो बेटरे तो जमेनी। हरेक अत्त कोनी वजे गामेन जाया, आपण 10 रुपयारी मजूरी करिया, जना सेवाभाया तमार लार पुटे लार हात रकाडी। घरेम बेसन पिसा, पिसा, कतेती आय पिसा बोलो। 10 रुपयार काम न छोड़णो, 500 न छोड़णो मजूरी, जना सेवाभाया तार पुटे लार हात रकाडी, अन तोने एक मदत करेर कोशिश करी समाज। सारी दन पत्ता रमेरो, पान पत्ता मटका नंबर, अन सांजेर बाई माणसेन जान मारेरो। ला मन जेवण ला, कतेती लान घाली याडी ऊ? कोण पत्ता रमच, पान पत्ता, ई आदमी जिंदगीम भी बड्याळा कोनी, ई आदमी भीख मांगन मंग्याळो छ केन समझेर कोशिश कर। भीख, भीख समझच काई? लोकू कन मांगन मर जाय ऊ। कोई कोई लोग दवाळीर पत्ता रमच, कोई पंचमीर, नागल पंचमीर पत्ता रमच, इसे हातेती मरेर काम छ, पत्ता न रमेन जाणो, व दन कुडशी तार घरेर माई 10,000 धान्य लान फेक, एका जोडी, दुर्री जोडी, तिर्री जोडी, कलर, सीट, लंगडी, पर्रेल, तमार पर्रेल निकळ जाय एकदार दमलो। ये जिकरेम जायेर जुरे चाई समाज। कलर आवगो, लंगडी आवगी। एरमाई बेटेच बुडे बुडे डोकरा वोई रम्याळा बेटेच मस्त। वाह। येज लोकरो दियो वाला ना गेला तो सचार काई सदरी। येज कच बेटा आजो, एका जोडी, ये हनु शिकायन लग जाय, तो लारे सचार काई सकी। दारू कुण पीणो? आपण काई? दारू काढो जको राक्षसी सारू भगवान काढतो, राक्षसी। राक्षसीन खपायन। पण समाज केतो रो सेवाभाया मोडारो दारू, हमारो गोरमाटी समाजेन पीणू केन काढगोच केन, हमारो गोरमाटी समाज बोलतो रच। कुण दारू पीवच जास्त? कळजो खराब, फेफरो सड जारो, जास्त लिव्हर्स खराब वे जारो, किडनीर माई इफेक्ट वे जारो, जेर सारू तमेन बोटी माछळी खाळेन मत कोनी केरे भा, तम एर जिकरे मत जाओ पियेर। पियेवाळेन पाप छेई, पण दारू कुण पाडी एन घणो मोटो पाप छ। पियेवाळेन पाप छेई, ऊ काई भी पिरोवी, पण 100 रुपया सारू तम देखरे व्यो 100 रुपया, पण वो काई गाळी दी। हमार सरीक हुबे जे सरीक छचाबर, एक 50 छचाबर जे मर जाय दारू पीन, तो अंदूर याडी गचबरी काई? काई करम बोली, कुण मार छचारून दारू पराय वरो सत्यानाश हो जाय के सराप दी, तो आपण घरेर बुनाद भी उघडो कोनी, र कोनी, ध्यान रखाडो। ई लक्षेम रखाडो, नहीं तो दारू पाडेवाळा कियो हमेन गाळे देरोज महाराज। मोडार दारू पाडीवाळा मार भाईबंद, मार भेने, तमेन आशीर्वाद छे, बंद करो। 100-150 रुपयार मजुरी करतो न गॅरंटी बरकत जाय पिसा। ये आशीर्वाद दिया। महाराज लोकू कन फरज बापू येन दारू छोडा। काई महाराज लोक के काई दारू पियो? जगदीश महाराज ये सोरान दारू छोडा। दारू कोनी जोडा री, हातेर माई जोडा, पहिला जोडा। चार खपकाई मुंडागती। म कोचू काय दारू पिलो। मारकन आया तो दारू खूब पिलेन कुकडी न्या करते आज कुकडी। आपण मनेती छोड दो, तमार भेन छ, तार याडी छ, काई बोल रे याडी बाप, हम तो मरन चलगे, पण मार छोरा कष्ट करन हमेन जेवण देवाळो छ केन ओ, तापर विश्वास कर मेले छ, तार भेन केरी छ, हमेन विश्वास छ की मजे मार भाऊ 4 रुपयार मजुरी करन मार वाया करेवाळो छ केन तार भेन तापर आधार पड मेली छ। तम पिले पिले न मर जायो, तो सवार तमार भेनेरो हाल काई छ विचार करो, काई भी ओर हाल। 6 महिना छोड द दारू, म बणगो कलागो महाराज। 6 महिनार बाद कतरार पुचडी वलटच। कतरार पुचडी पर भाटा बांधे कुतडार, तो बराबर 6 महिना सूद, अन भाटा छुडगो, बापू मन कलागो मारो दोस्तू परा दिनो। दोस्तू कुणसी गधारो मूत लान पराय पी काई? कसेन मरे करो छो? तमार मनेती छोड दो, दारू छोडेर पण कुणसी महाराजेर देवेर बदनाम मत करो। ईज मार्ग जो आपण से भी अन्नदान कसेन करणो असे कार्यार, से लोकू कन एक एक धोबो चावळ कसेन मांगणो, तो एरमाई काई वे सकच। भगवानेर बोलणो छ की आपण कतराई तांडेर केती वजगो 1 किलो, 2 किलो काई दिनो वियो, भंडारो किदो वियो, तो भगवान कच क म ओरमाई सायकारो द्याळो, सोता कवडाई भंडारो करी एकलो, ओन म सायकारो द्याळो छेई केन बोलतो रे ईश्वर। सेर मुठी एक वेजाय, जय भगवान केन हक मारी ओन, जना ऊ साक्षात उतर सकत छ। एकलो ओर नवस्वी धोकमेलो विभा, पण से अब तम करमेले छो, ये हजारों आदमी लोकुर मुंडेर माई जेवण जा सकी, अन वो आशीर्वाद जको भगवानेर सेन मळ सकच केन समझे कोशिश करो भाईबंद। कोई साधु संत आय की ओन भूको न मेळो, एक बाटी जेवण देन मेल देणो, आणि पिसार तमेन ज्यादा कम कोई साधु संत टाइट करी, ओन बोल देणो की बापू हमाकन पिसा छेई, इदे जेवण लेलेन गचप जो बा। समाजेन एक इज्जत बचार छ तो। सराप दे जाय, मन काई बोल जाय, ये असे कामेन हम तयार छा, घबरो मत। कुण कवडाक सराप दच, हम ये कामेन तयार छा। ऊ सराप हम उठायेन कोशिश कर्या धर्मेस सारू। येर माई चमको मत। हमार गोरमाटीन डर लागच कला बापू सराप दे जा तो हमार घरेर दिवो ला जाय। ये अंधश्रद्धाम जायेर कोशिश मत करो। काई छेई, कोई साधु संत आय बाटी घाल दो, चाहे तो ओर गाड़ीम डीजल घाल दो, जो बापू सत्कार कर दो। पण ज्यादा कम ई पिसारो चाळो जे करियो की सेवा भायार इज्जत पूरो गंगाम चली गई समझ करो। ईज केते हुए केरी सगाई वेरी छ, सगाई म्हणजे कुंकू, कुंकू कचेवडी, कुंकुरो कार्यक्रम छ। बापू येर छोरी आज छे, मार छोरी आज छे केताणी एकेर एक साडी मत करो। मार छोरी घण भारी छ कलागो, म 5 लाख जास्त दुचू। ई असो चाडी करेवाळा घणे दिकारे छो मार डोळान, पण ई काम भूलो। हमार लीडर साहेब सरीकन पूछत, लीडर साहेब, फलाणा छोरा कसेक छ? वो छोरा अतरा फालतू कलाव कोई छेई। वो आया जको सगा सेण परे परत हासगो, आणि ये जको रोते घर बेस गेलो। असो चाडी मत करो, चाडी म्हणजे सोपा कोनी, एक डाकीर समान छ। जेसारू केरी चाडी न करणो, आपण एक रेणो, म्हणजे जेरो जकोज बचरेचो मजुरी करन, तम ई काम कोशिश मत करो। ई छोरा खराब छ, ई छोरी खराब छ, केरी वाया, पछ आपणी भी बेटी छ, सवार कु करियो आपण, तमेन चाडी करो कोण लो? जय सेवालाल। तमार मुंडेम बोली बंद। जय सेवालाल, जय भवानी, जय सेवालाल। कसेन बोल रो छू म, तम सोरे छो माई माई लोक। माई माई उंगरेज काई टेकडी पाडा विगलो। जरा ध्यान दो। वेगो 5-10 मिनिट वेजाय कार्य। लोक बोलते रच, देव बकरा खा काई। पण येरी भी उत्तर तू जरा लगाडो। समज रे छो काई? देव बकरा खावच काई, सेवा भाया केगोच काई, म जे येर बी तमेन चार शब्द बोल्यूं, ये बी चारेन बोलेर कोशिश करो। मरगे जको आदमी राख कत चढरीच? पूरो महादेव पर चढरीच। ध्यान रखाड़ो, पूरो महादेव पर। मरगे जे आदमी राख पूरो महादेवेर ऊपर चढरीच। पछी कटरी जको छेळी बकरा कतरा कटरे ऊ शक्ति कन जारीच पूरी। हमेन बोलेर छ की वारकरी लोकूर तम चाडी मत करेन जाओ। कोई वारकरी लोक रो तो तम वोर टिंगल मत वडाओ। अन कोई खायवाळ लोक वी तो तम अंदूर टिंगल मत करो। छेळीन तम पछ वारकरी लोक बी छेळीन पोसो छो, पण छेळीन वेचो छो कसेन? तमार घरे मत भांदलो। कुकड़ी पोसो छो, कुकड़ी पछ बाहर वेचो छो कसेन? ई देवेरो काम छ। ये छेळीन आदमी न खायवाळो री तो वोन मुक्ति कतेती मळी, बोलो। ये कुकड़ीन खायवाळो न री तो वोर जिंदगी कु जाय ऊपर मोक्ष मार्ग। जे सारू सालेम एक बार करेर छ तो करते रो, पण तम एकेर एक चाडी मत करलो। सालेम एक बार, दररोज कोनी बकरा काटेवाळा तम समाज, सालेम एक बार वो शक्तिर नामे पर, शक्ति कोनी खारी ओर लारेर दैत्य शक्ति, वो जरूर लेती रच। सालेम एक बार तमार इचार अनुसार कति करलो, पण निंद्या करेर कोशिश मत करो। हमेन बोलेर छ, धर्मी साधेरन सेवा भायार लढाई लागी ती, काई वेगो तो? माछळी खायेवाळो समाज बोल दिनो तो खायर तो खालो र भा, पण तमार आत्मान मत मारलो। समज रे छो? जो जेर इच्छा छ ऊ खातो रे, केरी टिंगल मत करा, ऊ सदर जाय भा, आव जाय रूटे पर। गावडीन काटरेस गलाव कसाई खटीक, पण तम अवडा तम पालन करेवाळ, पण तम गावडी कसेन वेचरे छो? पछ मर जाओ तो तम गावडीन गाड दो। इदे हनु लढाई घाले घाले मरो मत। बूढ वेगीच कलाव गावडी दूध खायवाळा तमस, ओर लवारा वेचेवाळा तमस, अन बूढ वेगी कतो वेच नाकेवाळा तमस, अन तम बोलो छो वो खटिके लोकूती लढाई मारो छो, तम काटन खागे, ये असो बदनाम मत करो। पछ तम न वेचो तो वो कसेन काटी, बोलो? ई समझेर वात छ, झगडो मत करलो, की समझन चालो, ई ईश्वरेर हात छ, ई आपणो हात काई छेनी। पण तम वेंगण बी खारे छो लोक, वेंगण ओर माई जीव छे, अंबार माई जीव छे। मुरदंग मारेचा, मुरदंग, मुरदंग समजच नी? डबडा मारेचा कसेर? चामडेर, पछ वो चामडेर डबडा कसेन ले जाणो खामानी तो? उसे देवेर काम छ तो तम समझ लो, केरी चाडी मत करो, एके पर एक लढाई करन मरो मत। ये लोक कच कलागो, ये बोकडा खाणार लोक, वो लोक कच कलागो, ये मीठो खाणार लोक। येर माई तम लढाई करन मरलियो, हनु कोई काई करेर छे। ईज बोलते हुए कुणसी देवे कन जाया, म बेसन बोलू काई थोडा टांगे दुखरीच। तम तो बेटे बेटो इकरे होतस। जय सेवालाल। आपणेन बोलेर छ, कुणसी महाराजे कन, कुणसी देवे कन जान म सोनो चढावूं छू, चांदी चढावूं छू केन धोको मत। देवे कन जान म सोनो चढाई, चांदी चढाई केन धोकणो न, देव केरी सोनो चांदीर भूको छेई। देव तमार मनेर भुगतो छ, भावेर। तम बोलो, बापू मारो काम वेजाय, म 100 आदमी जेवण कुणसी बी दाळ धान काई बी देऊ केन धोक। म गरीब छू, म एक 50 पोळी करियूं बाटी, अन म एक दन वो मंदिरे कन जान अन्नदान करियूं केन धोको। जगदीश महाराज मारो आचो वजा तो 50 तोळार कलडा चढाई म चांदीर, तमार कलडा सारू कोनी आमेले संन्यासी लोक। याडी तोन म सोनेरो भुरिया कराई, माऊली तारो सोनेरो भुरिया कोनी मांगरी, जरा लक्ष रखाड़ो। देवे कन कती जाय अन्नदान करो, 100 आदमीर मुठेम जेवण चलोगो, वो 100 आदमी आचो वजाय केन बोलगे आपणो कल्याण वेजाय समाज। मार भाईबंद, छचारूर बाल छोड़ेरो, काई करो? जावळ। देव केरी जावळ छोड़ो केन केनी, समझ लो। तमेन चाहे तो छचाबर के छोरी काई चाहे मांगो देवे कन देना की, देवेन बोलो, म बोलो जो काम वेजाय, म अन्नदान करियूं केन बोल। विना कारण लट्टा छोड़े छचारून बाल, छचारून मातेर माई गुमड़ा, छचार बोलत मातो खजायन लाग जाच न लोक कच हमार गोरमाटी, माऊली दोष करना किस कला ओर मातेम गुमड़ा होगेस, गुमड़ी। गुंबडा कच का? गुंबडी। आपणच लटान रकाड्या ओर माते पर तो गुंबडा कसे नाय? मेळ जास्त वेगो न गुंबडा तयार वेगे न, ओन दोष करनाको केन लेजान करे, हनु मत करो। तम ये असे अंधश्रद्धा मत जाओ। तिरुपतीर माई जायेर छ बालाजी, तो वो जागे पर जान तम बाल कडायेरो ई कोशिश मत करो। तम कडारे जको बाल पूरो तिरुपती माई कंपनी जारे छ, बाल कळच नी, केस ये पूरे लटा कत जारे छ, कंपनी जारे, तमारो लटा तमेन वेचरे छ लोक होटो। केरी माते पर लटा छे जे आदमी शेवरी तयार कर होटो वेचरे, पण ये समाज काई हुशार वाळो, हमेन बालाजी साई करो देनाको, बालाजी साई करो देनाको। जाओ धोकेन, कुणसी देवेन अपमान करूनी, पण एक हसाब रकाडो भाईबंद, ये असे कामेम जायेर कोशिश मत कर। केरी खुरपी पालडा, केरी नागटी पालडा, केरी तूर फळी हचोडा, केरी पटल्यार खेतेन जान मिरची तोडा, मरचा, केरी टमाटा तोडा, ई बुद्धी लोकूर खराब छ थोडसे गोरमटी आपण। केरी खेतेर माई मस्त चणा पडोरो जान हकोडा, चणा। कती ऊस तोडेन गे ओतेरो सामान नटम पार, सबळ कजोड़ी पार, येन चोरी कर लारो। लोक बोलेन लाग जाय, बंजारा समाजेन थोडा ही सिग्गू शरम छे कलागो लाज। अवड़ी कवड़ी चोरी करस कलागो ई। चोरी करेर तो छोटी चोरी मत कर, 2 करोड़ेर चोरी कर। चोरी करेर छ, एक 2 कोटी चोरी कर, अन तू मर जो, तार पीढ़ीन बचा जो, जो। पण ये नटम खुरपी। ई समझेर वात छ। नटम 20 रुपयार खुरपी, वो लोखंडी, ओन पालडान घरेर माई गोगलस लोक। आणि ये सगासणे कती वोत पुचाचन होते ती हात। वांगेरो चोर बी सगासण असो ना आपण बी। अतेर लोक पकडी के लागो हमेन, अतेर। हनु केन ई जको खुरपीन काई करस गोकन वोन दे मेलत बस्ताम। ऊपर ती मरचा आणि हेट खुरपी। अबल कुणसी मंदिरेर माई घंटा छ, पेटी छ, दान पेटी की वोर जिकरे मत जाओ समाज। कुणसी माऊलीर मंगळसूत्र फोडेरो, तोडेरो, देवेरो कुण चोरी करच एरो नाश वेजाच के समझे कुणसी कर। वोर जिकरे मा आपणेन जायेर जरूरत छे। जय सेवालाल। भजनकारी काई बोलच, मोरेरो जीव बचायेरो सेवा भाया, देशेरो कैवारी केवाळ तमज, अन मोरेन बंदुके ते मारेवाळे बी तमज। जमी काई? सेवा भाया मोरेन कसेन बचाय? साक्षात ओर माई विष्णु शक्ति छ, की ओन काई वरदान छ, पावस जे पडो, की जना तू वीज जे कडकी जना बरकायस, अन तू नाचेन लग जायस केन ओन वरदान छ, की वो मोरेन जे तम मारनाके, तमार डिले पर कोड फुटेन लग जाय, अन तमार घरे मायर लक्ष्मी नाश वेन लग जाय पूरो। जे सारू मोरेर जिकरेम, मोरेर जेलेर जिकरेम जायेर छे समाज, नकळन खागे व्या, पण समजन कोशिश करो। तमेन खायेर जो खाओ नी। एर बाद बोलेर छ कासो, कासमो कच काई कोई उड़ी? काजमो, हरेकेर मंदिरे पर काजमो रच, तम काजमेन काट नाकन खाजाओ मत। ओर जिकरे मत जाओ, हरेक मंदिरे पर ऊ कसेन स्थापित छ। काजमो आपण नदी बी छ, कम से कम 10 किलोमीटर पर इंडा मेल दच इंडा ऊ। वोत पिलपिला जन्म लेलच, अन 10 किलोमीटर ती ओर नजरे ती दूध परावच केन ओ पिलपिला। अवडी ताकद जको कासमेर माई छ। जना जको मूर्ति मुंडा जको वो कासमेन हरेक माऊलीर मुंडी कुणसी रेत, वो जागे पर कसेन बेसाडच, ए कासमेर शक्ति आपण माऊलीम जाय, अन वो माऊली आपणेन सायकारो दीकेन बेसाडा। जे सारू तम ओर जिकरे मत जाओ, जायो, तूपेर माई रांधन खा जाओ, घी कच घी, घेर माई रांधन खा जाय तो रात खायो, अन परबाती तम सेज मरन चले जाय। 2000 गावडी वेती, लोक वेते, कासमो वेतो, ओन काई करनाके काटन खागे घीयेम रांधन, अन परबाती देखतो कतरी कतरा मरजू मरन पड़े रे लोक। जवडी ताकद छ जेर सारू आपणेन खायेर छ जो खाया, पण एसे जिकरेम जायेर। कागला सेन मालम छ, कावळा कचन कागला। हा? कागला। कोई फटके ओन मारनाकेर मत करो। आये तो ओन दबेड़ देरो, दबा देरो। पण ये कागलान मारनाके तम 3 साल सेनी माईती बाहर निकळ सकोनी। लोकुरी टांगे दुखरी छ, पछ भाषण थांबदाब। ईज बोलते हुए पूजा करेर छ मार भाईबंद गोरमाटी समाज, हरेक समाजेनी बोलेर छ, हंगोळी न कर जू, कुणसी कामेन जायेर कोशिश मत कर। उठ परभातीन जय सेवालाल केन हंगोळी करल, हंगोळी कर जेर बाद पछ तू तारो काई काम छ तू कर, तोन पिसारो कमी पडेवाळो छेई। हमार भेने तुन बोलेर छ, माटी लोक तो पिसा कमा सकी, पण लक्ष्मी थामेरो काम हमार याडी कन छ। कसेन? हंगोळी न कर जू सैपाक तम करियो, याडी बणायो सैपाक, की वो कतराई पिसा कमाए वो पूरो बरकत कोनी रेवाळो, ओर माई एक भूतावळी तयार हो जाय केन समझ कर। जेसर मार याडी भेने उठ परभातीन हंगोळी करलेरो और बाद सेवाभायार दियो लगाड देन पछ आपण बाटी सैपाक सुरुवात कर दिया की मजे आपणेन 100र माई 125 वेन लग जाय केन समजेर कोशिश कर। दुसरे समाज बोलच, बंजारा समाजाला किती बी सांगा, ये लोकाला काही अक्कलच नाही। हंगोळी न कर जू बाटी करच के ना, तमेन केतेर जेर सारू तमार समाजेर किंमत कम मत करो। तमी बी हुशार वो आणि अशा प्रकारे चालेर कोशिश करो। पछ कुणसे फूल चढाणो देवेन? सेवाभायान कुणसो फूल चढच कच, जगदंबा याडीन कुणसो फूल चढच कच, ये बी जरा ध्यानेम रखाडो। मार भाईबंद, मार भेने, हरेकेर घरे मुंडा धोळे फुलेरो झाड, लाले फुलेरो झाड, बेलेरो झाड, बेलेरो झाड, बिल्लार झाड कच, बेलेरी बी कच। मार भाईबंद भेने, ई झाड हरेकेर घरे मुंडा रखाडो। धोळो फूल क जको सेवाभायान चढ सकी, अन लालो फूल क जको साक्षात शक्तीन चढ सकी। बेलेरो पान, सोमवारेर दन सेवाभायारी मंदिरे हरेक जाग छ, तमार घरेम फोटो बी छ, एक दी बेलेर पान आपण सेवाभायार फोटो कन चढा सोमवारेर दन, तोन आंगेर वाट काई छ जको सरळ दिकान लग जाय समाज। एक बेलेरो पान, एक बेलेरो पान 1 तोळा सोनेर किंमत छ केन समझ करो। बेलेर झाडेन कुण काट नाकच, ई आदमी बर्बाद वेन चलो जाच केन समझ कर। जेसर उ बेलेर झाड जरूर पोस्या, सोमवारेर दन बोटी माछळी क जो कनाई खायेरो मत करो। सोमवारेर दन सेवाभायारो वार के मेले देशेर माई मालम कोनी वेतो, माहिती कोनी वेतो। सोमवारेर दन आपण खायेर छेई, सोमवारेर दन एक वार, शनिवार, गुरुवार, ये दी तीन वार छोड दोन, बादेम तम खायेवाळ छो खाओ भा, तमारी इच्छा। इसे समझेर बात छ, ईज कहते हुए फरासरीती। तम बोलियो, महाराज, तार मुंडेम असी कसी वात आरी छ? फरासरीती म्हणजे रावण केतो कच की दुसरी बाई माणसे मारी छ। सीता बी मारच छ, अन से बाई माणसे मारी बाई माणस करन केतो कच रावण। पण ओरो हाल काई वेगो तो माहिती छ काई? वो एकले बदले सारी गामज नाश वेगो तो लंका। जेसारू तमेन बोलेर छ, भेनेन भेनज बोलो जो, काकीन काकीज बोल, याडीन याडीज बोल, अधर्मे पर चालीस तो तार पायली भरागीच केन समझ कर। काई बोलेर छ मेन, राठोडेन राठोडज वाया करारो, वडत्यान वडत्याज वाया लगारो। देखो समाजेम वेरो जो कानी। मुडेन मुडेर भाई भाईन वाया कराय नाकरो, ई काम जे गोरमाटीम चालेन लगो, पण तमार पायली न भरागीन काई पायली खाली वेगीच काई? जात कसेन पाड मेलो देव? अरे जरा समजन चालो। राठोड राठोडेर वाया करिया तो भाई भाई जे वाया करली तो रेगोच काई देशेर माई समाज? कोरोना कसेन आयो तो? ईसे नाटक देखनच कोरोना आयो तो। जेसरो आपणेन बोलेर छ, से छचारून बी बोलेर छ, मार भाईबंदेन बोलेर छ, मार भेनेन। अत्याचार काम जे वेन लगो, एक बार बोलो, दी बार बोलो, 10 बार बोलो, न माने, ओर गोडेती दोई टांगे काढ नाको। जना पजू काई गरज कतो एक धर्मेर निर्माण, नहीं तो धर्मेर निर्माण वेनी। आज हमेन बोलेर छ, आज एक भेने पर अत्याचार, सवार वजे एक भेने पर अत्याचार, हरेक समाज रेद, आपणो बंजाराज कोनी, हरेक भी समाज रेद, आपण भी गलतेम न जाणो, अन दुसरे गलतेम आव तो छोडो ना। समाज हमेन बोलेर छ, आज ये भेनेन बोलो, सवार वो भेनेन बोलो, ई आज वात छेई। आपणेन बोलेर छ, तम खरो जे सेवाभायार आदमी रियो, तो एक मुठी रेर कोशिश करो। कसेन बोल रो छु मा? कोई कोई गरीब लोग रच हमार भेने, वो लोग इस्तेती काई कच केनी, याडी बापेन केनी, अन कोई कोई लोग कई प्रकारे गंदा काम करते सताते रच लोकुन, गरीबे हो। तो येरो आचोच कांटो काढणो, तम चमकेर काई जरूरत छेई। घरेर बाई माणसेन साडी दरायेर ताकत छेई, पण अन भारेर बाई माणसेन कचकमतोन पट्टू शिरा दरावूं छु। लाज कोनी वाटते वी लोकून, लाज, सिग्गू, सरम? घरेर स्वतः बाई माणस छ। वो बाई माणसेन साडी दरायनी, वो जेवण देर ताकत छेई। पण भारेर बाई माणसेन बोल सकच, तोन साडी दराव, मार प्रापर्टी लगदू, मार आस्ती लगदू, बेटावरी अंदुरी घडी घेरारीच केन समज करो। हा? ये असे कार्याम जायेर छे समाज। म तमेन तमार टिंगल कोनी कररो, अन म गंदा भाषा कोनी बोलरो, ई समाजेर एक रीति छ। मार भेने, मार भाईबंद, तमेन सेन बोलेर छे, काई जे रतो सत्य भार पटको। तम पेटे मत दाबो, पेटेर माई रकाडियो तो समाजेरो नाश ऑटोमेटिक वेतो जाय। भार बोलते रेणो। वजे एक विषय छ, सेवाभाया कला काई युद्धा वेतो काई? गोरमाटीर माई लोक तेरा जमार सेवाभाया युद्धा वेतो काई? क संत वेतो? काई रे भाईबंद, तारो संतेरो इज्जत तू काढेची? राम, राम कुण वेतो? भगवानच नी। पछ ऊ युद्धा कसेन बणो? राम कसेन आयो तो राक्षसीरो द्यो वलायन क कोनी? पछ अवडा राम प्रभु, पछ राम प्रभु युद्ध कसेन किदो? गोरख मच्छंदर युद्ध कसेन किदे? संत परशुराम कसेन युद्ध किदो? धर्मे सारू किदो। संन्यासी माणस भी युद्ध बण सकच, युद्धा बणच, धर्मेन भी बण सकच, ध्यान रखाड़, धर्मे सारू। तो इदे असे भी पूछाळ गोरमाटी समारो, सेवाभाया युद्धा बणेवाळो कु, संत कु? हमारी भेने पर अत्याचार वेतो री तो म काई डोळा मिसन बेस्यू म भी? मार माई कतरी ताकत अतरी वेळा लड़ीन पर सरी छोड़ द्यू। ये लोग बोले, तू संत ची, लड़ाई मत मार। अरे, म संत कोनी, अरे दूसरा समाज भी है, दूसरा भी अत्याचार झाला तो संत कशाला झगडा करायचा नाही, जरूर करायचं। जेर सारू तमारो तम अपमान मत करो कि साव सेवाभाया युद्ध भी वेतो, महावीर सरीको अन संत भी वेतो, एक धर्मेर दिशा वताळो तो के समजकर तमार संतेर तम इज्जत मत काढो। पूछो कोनी काई लोग, पण दूसरे गोरख मच्छंदर ओती लड़ाई मारे राक्षसी वही युद्ध किदो, तो तमारो सेवाभाया फोकटे मळगो हनु बोले तमे। अभी हम बेटे जको बोलेच, मारो गुरु मोटो, तारो गुरु मोटो। तम अंगार लगाड लगाडन दियो मत वला लोकुर। गुरु के तो गुरु सारखेच। ई बोलच कत छ तार घोड़ेवाळो। मन भी बोलच लोग, तमार घोड़ेवाळो कत छ? वजे बोलच तार गद्दीवाळो कत छ? वजे को बोलच तारो रामराव बापू कत छ? वजे बोलच तारो सेवाभाया कत छ? ई असो अंगारे लुड़ी मत घालो, से गुरु हमेन सारखेच समान रो समाज। अब हमेन केवाळ छ महाराज, तू घोड़े पर फरो, घोड़े पर न काई गद्दी पर बेसन फरू काई? हाँ, गद्दी वाळो महाराज केन लग जाय लोग। घोड़ो काई नू दिने ते काई मना? घोड़े उजनी तांडेर माई कत्ती कोनी पाणी पड़रो तो कि वो तांडे पर एक चमत्कार घड़ो जना मन घोड़ो दिने ते, वो नू कोनी दिने। आपणे घोड़ेर नाम विजय छ। आज तिन्ही राज्यर माई भी फरगोच घोड़ो, अन हमेन कम से कम 10-12 मोते आई ती, वो मोते माईती भी बाहर काढो जो घोड़ो छ आपणो, ध्यान रखाड़। कसेन? महाराज कसो घोड़ो भी असोज। 22 महीना 10 दन फरे ते तमाक अतेनच गोचू मा। पण हमारा गोरमाटी समाज जको नौ जागे पर मोत घाल दिने ते मोते ठिकाणो हमार गोरमाटी समाज। अन कोरकोरेर माई जको खाली तीन जागा पर। गोरमाटी जको नौ जागा पर खतम, तलवार लेले काटेन तैयार लोग। अन कोरेर माई खाली तीन, पछ कोरज आचो क गोर आचो बोलो। तमारी बुद्धि वजी की कोनती? सेवालाल महाराजेन केते कच वो छोरान जको छोरी बणान येर संतान छेई करन पूछे जसे लोग गोरमाटी कन खोड़ी बुद्धि। वो शक्तिर हाते पड़ी तो बच्यो। इदे असो काम मत करो। हमार पौरागढ़ कच, हमारो रुईगढ़ कच, हमार रुईगढ़े पर भी हमार पर तलवारे चाल गी ती समाज। रुईगढ़ साक्षात आपण गुरु रो, घुरले झाड़े बेटो तो लोग पूरो तलवार लेंडी हमेन काटना केळा होतच। देखो तम हिसाब। तो गोरमाटीर माई गोरमाटी असो कार्य जे री तो खूब सक्या बोलो। समाजेर आदमी समाजी मारे आचो रेनी समाज। मरगो काई मा? मरो कोनी, आज तमार मुंडा खड़ी छु वजी भी। कसेन? सत्य। झूठो जे रहूं तो गड़ जातो ओड़ीस। सत्य छे के ना अच्छा समाज। ये बातें बोलते हुए जेर सारू अशी कारणी करे कोशिश मत करो। मारो गुरु मोटो रे, तारो गुरु हनु। म एकेर कोनी, सेर छू, पण तमार डोळा उघडे कोनती वजी थोडसेक लोकूर, तम निंदेर माई सुते तो जना ये वात हनु करच ये लोक। कोण निंदेर घमंडी माई रच, ई आदमी अशी वाते बोलच, कोण निंदे माईती जाग मेलो ई आदमी कन्नाई असो गुरु केन बोल्याळ छे केन समझे कोशिश कर। ईज मार्ग केते ये ठिकाणे पर हुलगिरा, हुलगिरा, जो तमारी बुद्धि ठिकाणे पर जे री, आपणे सेन बोलरो छू, आ सेर मुंडा जरा ध्यान दो। तम 12 कोस धासेर काई जरूरत छे, तम बोलियो तो तमेन चाहे जस शक्ति म स्थापित करियो जागे पर। तमारी इच्छा वीतो समाज अशी शक्ति घाल जाई कि म्हणजे रोते आये जे आदमीरे आंसू लू सकी शक्ति। तमसे एक वियो तो ई काम कर सक्यो। अन वो शक्तिन ए जागे पर खड़ी करियो। कसो भी दुखी आदमी आय, रोतो भी आय, ओरो उद्धार वे जाय। नहीं तो सेवा भाया भी नूज मरन चलो गो, जगदीश महाराज भी नूज खपन चलो गो, रामराव महाराज भी नूज खपन चलो गो, करन हमेन गाळी दियो तम लारती। तमार टेम छ बा समोर, तमसे एक मुठी जे वे जाय लोक। हो महाराज, सालेम एक बार हमेन जात्रा भरनू चाय करन कियो। तो तम ये एंकालार माई कतीज न रजा स्थापित मूर्ति म करेर कोशिश करियो जागे पर समाज। भाईबंद। मार भाईबंद, होलगिरा समाजेर माई कतरा देशेर, गामेर लोक आयचा। तम जे एक मार्गेर माई रियो, की म्हणजे वो मूर्ति बुलढाणार माई स्थापित वेमेलीच हनुमत खेडे, अशा प्रकारे आपणो जे मार्ग री, तो हम ये जागे पर आपणो महाराज बी छ, सूर्यपान महाराज, आणि जमी बी काई को बोलेच, माऊली नामे पर एक अकर कर दिया केन बोलेच वो लोक, जो बराबर बुद्धिती कर दियो, वो जमी तमार कोनी रेवाळ, वो जमी लोकूर रेवाळ सेर। तो वो झंडा गाड़ दिया, वो स्थापित कर दिया, आशीर्वाद भी दे दिया। अन सालेर माई एक बार आपको भरारो जो जात्रा तमेन दर साल म रियो या रू कोनी, मर जाई, पण तमारो जात्रा चालू वे जाय अन तमेन कपाळो टेकेर शक्ति अत मळ जाय जसो कार्य करिया। तम जे बोलियो तो 10 फुटेर शक्ति हाइटेर माई, छो भुजेर शक्ति, महादेवेर पिंड, 3 टनेर महादेव पिंड स्थापित करिया जागे पर। आपण जे बराबर रिया, 3 टनेर महादेव पिंड, 11 टनेर नंदी गराशा, अन माऊली कम से कम 5 टनेर माऊली स्थापित कर दिया। तो तम जसे अबकू एक वेगे जू वेजायो, तो ई माऊली कोशिश ये गड्डा पर दर साल जात्रा भरातो रे जसो कार्य कर जाया। कसेन बोलरो छू म की सेवा भायान भी लोक बोलते छ, तुम्ही बंजारा समाज आहे, तुमचा काई प्रूफ आहे, आम्हाला द्या, हनु भी केते छ। हो, प्रूफ आपणो काई छे? कसेन वो टेमेन गमागो प्रूफ। लोक निस्ता अवडा सेवा भाया बोलो तो माने कोनी। आज कुणसी एक गडी भी छे आपणी, ओरो स्थान भी छे, जेर सारू लोक काई करच कतो बोलते रच बा। न पुराण, न किताब, न पोथी, पोथी बणायचा आपण अब्ब। अब्ब म्हणजे महा कतो 20 सालेती पोथी। गडी छ काई आपणी कती? छेई। पण से साधू संतेर गडी छ, सेवा भायार का छेई? की सेवा भायार लार लोक वेते जको बराबर छेई जना ऊ गडी भी कोनती। खौमीत। खदाड्या कतो खदाड्या। जेर सारू अभी भी टेम छ, हमी भी तमार सेवा करेन आयचा सेर। तो खदाड्या काम मत करो, असो काम खड़ी कर लो। पौरागड केरेचा कतरा सालेर छ पौरागड? पौरागड आपणो कम से कम 150 सालेर आंगेरो छ। पण कती कती काळे भाटारो निर्माण करमेलेच गडी, ऊ गडी आपणेन कती भेटी कोनती वजी भी। हैदराबादेम जेर पचायो, 1000 जमी दिने, पण जमी केवढी गी, एक भी गडी छे काई? गुत्ती बेलारीम कलागो सेवा भाया जन्म लीधो, पच ओतेर गडी केवढी गी, गडी कोनी, ओरो निशाणी छे, अब्ब मंदिर बांधेच अब्ब। समझे रे वात? सिंदखेड राजाम हरेक छ, आपण शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी, पच वो टेमेर खिल्ला छ कोनी? छ, पण तमारो खिल्ला एक नानक्या सो रीती छोटा। कसेन छेई? की म्हणजे आपणी गोरमाटीरी बुद्धी एक छेनी, आणि ये एकीम छेई लोक, जना तमारो ई कार्य घडो कोनती केन समझे कोशिश कर। जेर सारू मार भाईबंद मार भेने, आज भी तम कोई 100 कोई 200 करन तमे भंडारेर नियोजन कीदे वियो। काई जगदीश महाराजेर झोळी भरे सारू कोनी, की तमार सारू जेवण अन तमेन आची आची ये वाणी सारू तमकी देवियो। नहीं तो 100-100, 200-200 रुपया दिने क लागो, ये समोर छ जको आदमी खागे भाकेन बदनाम मत करो। कोईच खायनी पिसा ये कामेर। म एक एक तालमे छोडेवाळो महाराज छे, तालम जे पडगी तो म होटो लायवाळो आदमी छू, ध्यान रखाड़। कुठे मग? भूक लागी काई सेन? ये माळ कवडा कोच देखी? सांभळ रेचो काई? येन रुद्राक्षी केमेलेच लोक। हनुमत खेडेर माई आताणी जको बुडो डोकरा आपणो गोरमाटी समाजेरो चोरी करले वाटच। नटम अवडी माळेर घोड़े पर सवारी घालरो, ये माळेन लेले, माळेन जेबेम घालने चलो जाव माटी। सांजेर जान दिटो मार माळ केवडी की बात छे। ध्यानेर माई बेसन देखे लगा डोकरा लेले जामेलो 50 किलोमीटर। पछी हनु वातेती मानी काई? पछ हनु माने नी, मको लगाया शक्तीन। रात एवढी ती गाल, एवढी देरो न एवढी ती एवढी देरो रात। मार माळ लायची कतार घडी घेराई कना डोकरा, परबाती 7 वाजता माळ लान देना गोज मार हाते माई समाज। जे सारू दे अशी शक्ती सात मार, तमेन समझेर छ, अति भी कोई चेपलेर चोरी करियो, कोई बूटेर चोरी करियो, कोई फोनेर चोरी करले जाय, 10,000 लगे कतो तमेन 1 लाखेर माई गाडी ध्यान गाडी कुछ करो। एसे सभा सांभळेन आमेलेच लोक, गोर गरीब कोई पेट्रोलच काढियो, हनु भी छनी आपण गोरमाटीरी बुद्धी। काई भारी बूट छ कला, 10,000 एकेन बूट भी घाले जाळ लोक। जोडा। काई भारी छ केन हमार भेनेंदुर चप्पल घाले जाय कोई। काई भारी गाडी छ केन केरी पेट्रोल काढिया ओडी ऊपर बाजू। पण तमारो पेट्रोल म काढी दमलो। मार बुद्धी जाणू छ भा। काई भी रतो सामना बोलेरो। तम चोरी करन केरी एक फोन ले जा तो देखो, बादेम देखा फैसला। पण तार घडी न घेरा जाओ, कुकडी काई भमळा दे, कुकडी। बेमारी जसो काम मत करो, ये असे ठिकाणे पर चोरी न करो। भाईबंद, आपण काई भी गमा जाय, केरी काई वेजाय तो आपण दे देरो। येरमाई आमेले चोरी करेवाळ छचार। महाराज कला वो एकडी दीच काढ रोज काई वाते केरे सब सांभळे मस्त। सोकी करेन मत जाओ ज्यादा कम, सोकी समजच काई? सोक, काई कचे एवढी? हा? फॅशन। ए भाऊ, कम कर। फॅशन को सोकी न करणो, सोक कचोन। माथे पर कलर लगायरो। हमार याडीन बुडी डोकरीन, डोक डोकरान, माथे पर कलर लगाय ती काई मातो काळो वे जाय नी। डोक डोकरानी बोलेर छ, माथे पर कलर लगाड लगाड डोक डोकरा अभी भी फररे थोड़सेक। काई जरूरत छ आपणे कलरेती? तारो मातो धोळो वेगो जो काळो वे जाय काई? 15 दनेर माई खतम, केमिकल, फेविक्विक छौ, केमिकल, तारो नाश वे जाय हाथेती। मार याडी दात पडरी जको डोकरी, वो लका काई वो? काई जरूरत छ आपणे? याडी, तोन भगवान जन्म देना को, एक आदमीर नाक मुकडी छ, वो मुकडी नाके पर फेरेवर, फोडर, वो फेरन लवली कचोन। काई कच? फोडर, ये असो जे लगाया, तो नाक सुधे जाय काई? भगवान देमेलो जको नाक छ भगवान, मुकडी छ नाक तीक वेनी, अन तीक छ जको नाक मुकडी जायनी। जे सारू ज्यादा सोकीर काम न करणो। आपणेन एक बार परबाती लगाय कतो सोबादी, एक दनेर माई संतूर साबुती चार वणा धोवच लोक मुंडो, चार वणा। ई कलर लगाडाचा नी आपण, एर माई जको केमिकल छ, जास्त मार्ग जे वेगो कतो आपणो काई न काई मातेर माई इफेक्ट वे सकच, आपणे जुरुचे समाज। ईज कहते हुए हमार छचारों केर छ, छोरा भिया कला को तारोड़ा हीरो कोई छेई, तू हीरो कोनी, तू जीरो वे जाय जीरो। केरी बात मत मान, देव देमेलो जको शरीर छ, आपण सोकी मत, भगवान करी जको वी पण आपण ज्यादा कमी असो जिस टाइम जाहिर छेई। कोई कोई आपणी भेने जाती रच, तो छचारूं बोलेर छ, कोई गाडी रेस करेरो, भेने जाती रच रोडे पर्यंत तो वत जान रेस करेरो, 100 स्पीड कस, तमार घडी घेरा जा देखो, ये असे आनो काम न करणो चाहे। सेरी तारी भी भेन छ, हमारी भेन छ, तो हसाबेर साथ रेर कोशिश करो। जय सेवालाल। तरस लागरी हो तो सेन पाणी दे दो भा लोगोन, ये तो हमार बदनाम करी लोग। से कोनी उठेरो, वो पाणी वाट करे जो लोग। गुरु मंत्र बोलू काई? डाके जोगड़ीती चमक्यो काई? केरी बापेती चमकेर कोशिश मत करो समाज। जय सेवालाल। अब से हाथ जोड़ो तो एक बार। तमारा हाथ दुखने लग जाए। एक मिनट, देशे व्हाट्सएप जारी छू। हाथ उठाओ एक बार। जय सेवालाल, जय भवानी, जय सेवालाल, जय भवानी। अब मेल दो हाथ जोड़ोन। अब गुरु मंत्र बोल्यो, मोबाइल रिकॉर्डिंग मत करो भाईबंदा, अन आपणो यही बंद कर थोड़ा 5 मिनट।